ॻाल्हियूं थियणु घुरिजनि, जेके बि यूनियन्स आहिनि, एप्का आहे, गस्टा आहे, उन्हनि सभिनी सां वेही ॻाल्हियूं थियणु घुरिजनि। जिन बि स्ट्राइक कई आहे उनजा ज़रूरु कोई मुतालबात हूंदा, उनखे वेही गौर सां ॿुधणु घुरिजे ऐं हल करण जी ज़रूरत आहे। जो पाकिस्तान जेको आहे सो हिन वक़्तु तमामु मुश्किल मराहिल आहिनि, जेको आहे सो पाण खे जेको सो वेही सोचणो पवंदो, थधे दिमाग़ सां वेही उन ते गौर करिणो पवंदो त जेके उन जा जाइज़ मुतालबात आहिनि उनखे बिल्कुलु अमल थियणु घुरिजे। मूंखे ख़बर कोन्हे का इहा पॉलिसी ठही आहे, सची ॻाल्हि इहा आहे कि मूंखे ख़बर कोन्हे का, पर जेकॾहिं आहे बि इहा पॉलिसी त ॿीहर जेको सो गौर करणु घुरिजे ऐं तइलीम जी बहितरी जे लाइ, सिंध जे आम माण्हूअ जे तालीम जी बहितरी जे लाइ जेको सरकारी स्कूल खे बहितर फ़ाल ऐं अञा वधीक फ़ाल किरदारु अदा करणु घुरिजे। आउं बि नंढे सरकारी स्कूल में पढ़ियो आहियां, सभु पाण उन सरकारी स्कूल में पढ़िया आहियूं। सो असांखे मुंहिंजी इहा रिक्वेस्ट हूंदी सिंध जे हुकूमत खां कि उहे इन्हनि सां गॾु वेही उन्हनि जा जेके जाइज़ मुतालबात आहिनि उन्हनि खे पूरा करे।